हैं? कुछ काम नहीं हवय। का बोला? ए ना, आजकल के मॉडल बहू मन है ना, जबरन के वीडियो बना। ए, सबसे धोती बर थके हवय, केतका कन। ये देखो, का बोलथे, फिर से बोल, इधर देख के बोल ना, इधर देख के बोल, क्या बोला? थके हवय, बर्तन ना धोए ला नहीं है कि जबरन के वीडियो बनाथे। देखो। ब्लॉग, ब्लॉग। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी व्लॉग्स में। अब शाम के समय हो चुके हे, मेहमान मन के आना भी शुरू हो गए और मोर देवर आ गए हे, जेन बलून फुलाथे। और तो आप मन ला दिखात हूँ कैसे फुलाथे। और ये देखो, मम्मी बैठ के फुलवात हे अपन भतीजा करा, तो मैं आप मन ला दिखात हूँ अब। ये देखो। Lucky decorator. ए भानु, कौन है रे? ये देखो, अब साय साय बनना शुरू हो गए हे और आप मन ला ऊपर भी लेके चलत हूँ। ए भानु, यहाँ पर का लाइट कौन सा है? तो यहाँ पर भी भैया आखिरी है में। ये देखो, गरम गरम मस्त गुलाब जामुन भी बनत हे, टेस्टी टेस्टी। तो चलो ऊपर चलथन। तो चलो संगवारी हो, आप मन ला ऊपर भी दिखात हूँ मैं। हाँ, ऊपर में भी तैयारी चलत हे, तो स्टेज अभी लगने वाला है। तो अभी सामान वगैरह आ गए हैं, पूरा तैयारी नहीं हुए है। ये देखो, बॉक्स वगैरह आ गए। तो संगवारी हो, डेकोरेटर भैया के दिमाग खराब हो गए रिसे, जिसना जिसना मन सोचे रिसे, सब ल मैं चेंज करवा देंव और अपन तरीका से एबर डेकोरेट करवात हूँ। तो अभी हमन नीचे जाथन और अभी हमन जाथन रुद्र के लिए गिफ्ट ले बर। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहिहू और देखो हमन रुद्र बर का गिफ्ट लेथन। तो ठीक है, हाँ, मोर बच्चा मन ला भूख लगत, तो ओकर मन बर मैगी बनात हूँ। हाँ बेटा, शुभ लाभ जो शुभ होता है उसको बोलते हैं बेटा। तो ये देखो, तो ये देखो, मैगी बन गई बच्चा मन बर। हाँ, हाँ। तो मैगी, ये। ये देखो, एक झन देवर ह काय पहिन के आए रहिस हे? का भौजी बोले थे कपड़ा, काय घूमत हूँ भाभी, तो सब कपड़ा लगता एकदम काय गंदा धुर्रा पुत्ता। त अब बीचे अलमारी से कपड़ा निकाले हव, एला पहिनाए हव। अब बतावा कैसे दिखत हे घनश्याम मिर्जा, छत्तीसगढ़िया यूट्यूबर है, अउ कैसे कैसे पहिन के आए रहिस हे? काय हीरो आदमी का ऐसे हीरो से घूमत हे, तो फिर हमन नॉर्मल घूमथन। ओहो, अब लगिस भाई। और ये देखो, मोर मम्मी मन फोटो शूट बर बैठे, दुनों मम्मी मन ह। यहाँ देख, सीधा गुब्बारा के बीच में। तो चलो, बिना लेट किए हमन ला रुद्र बर ले बर जाना है। का बोला? ए ना, आजकल के मॉडल बहू मन है ना, जबरन के वीडियो बना। ए, सबसे धोती बर थके हवय, केतका कन। ये देखो, का बोलथे, फिर से बोल, इधर देख के बोल ना, इधर देख के बोल, क्या बोला? थके हवय, बर्तन ना धोए ला नहीं है कि जबरन के वीडियो बनाथे। देखो। Blog, blog. अरे मोर भाई ह का सिखा दे हवय सारे लग कैमरा अंदर में। ये मैं सीढ़ियाँ चढ़त हूँ। ऐसे, ऐसे मैं बर्तन धोता, ऐसे ही कर दे। ये मैं बर्तन घसत हूँ। देखा तो मोर देवर मन आज फुल मजा लेवत ना मोर। आज तो भाभी फुल छोलूंगा, इतना छोलूंगा। वीडियो देख देख के देखता हूँ, पक जाता हूँ वीडियो देख के। ददा रे, संगवारी हो, आप मन मोर वीडियो देख के कौन कौन पकथव, मोर देवर मन तो पक जथे। अउ कहात बर्तन मांजे बर, तो तुमन जल्दी जल्दी रे देवरानी लाना। यूट्यूबर मन ना अइसने सोझे वीडियो बना के बहुत पैसा कमाथे। ओए, ओए, साले वाले नहीं है रे। झगड़ा हो जाएगा। गाड़ी ले ना, मैं शाम का ना ड्यूटी जब आता हूँ तो कूलर में पानी डालता हूँ, ओकरो वीडियो बना के डालता हूँ। कहते संगवारी हो, मैं कूलर में पानी डाले हूँ अपन बर, वैसे की पैसा मिली भी वही का। देख, हमर मन के बेइज्जती होत भाई बच्चा। कोई इज्जत नहीं यूट्यूबर मन के। परी जल्दी आओ। तो हमन जात हन ले बर, और बड़ी मम्मी पैसा दे हे। कहाँ जात हन जी? हाँ। ये देखो, मोर बेटी मन भी आत हे, दौड़ के आओ बेटा। तो चलो। चलो। आ रहे। इसको खोल तो भाई, इसको दरवाजा खोल दे एक मिनट भाई, रुक जा, रुक जा। आ जाओ बेटा। जाबे कि टहले ल जात हस? हाँ, चल चल चल, आना, नरेश जाएगा तो। चलो बेटा, बंद करो। नहीं लगा कपड़ा उपड़ा बहुत है, पैसा पकड़ा दे इसमें। तो संगवारी मन, अभी हमन जात हन, देखो लोग व्लॉगर के हमन सामने भाग, एकदम तुरंत कैमरा खट ले निकल जाथे। का बता रे। तो चलो, हमन रुद्र बर बर्थडे के केक ले बर आ गए हैं और चलो दिखाता हूँ। ये देखो, तो ये देखो, ये हमर मम्मी पापा बर हरे। ये वाला नहीं, वो ताज वाला लेंगे बेटा। अरे, ये ताज वाला बर्गर नहीं। तो मम्मी पापा के केक पैक हो गए। डेकोरेशन। तो अभी हमन केक वेक ले डले हन और साइकिल ला भी कैंसिल करत हन, काबर कि लेट हो चुके हे, 7 ऑलरेडी बजत हे और सब झन ला 7 बजे बुलाए हन। तो अभी हमन घर जाबो और साइकिल कर लेवाए हे। ये कितना बड़े हे कि देखो, रुद्र ला भी तैयार करत हे, थोड़ा ओकर कपड़ा निकालत तभी ये आहा, आईना में दिखत का जी। हाँ, रुको ना, रुको ना, थोड़ा सा। हाँ, तो ये देखो, पहनते हैं, रुको। नंगू पोंगू रुद्र। अच्छा, अच्छा नहीं है। देखो तो छिपकली का बच्चा कहाँ है? हाँ, दूसरा वाला। हाँ, दूसरा वाला पहना देते हैं। हाँ, चलो, चिप्स लेने जाएंगे। तेरे को चिप्स तेरा कहाँ है? हाँ, नहीं पहनेंगे, नहीं पहनेंगे। तो संगवारी हो, मैं तैयार हो गए हूँ और एती मिलात हूँ, मोर मामी मन आ गए हे। एदे मामी सास मन, और एती बर अउ दू झन मामी सास मन, और एती बर आंटी मन हे और बच्चा मन हे। और ये देखो, मोर माँ तैयार हो गए हे और दीदी भी आ गए हे। तो अब हमन चलबो पार्टी वाले जगह पे। सब हाँसत हे कि हमर बहू वीडियो बनावत कहिके। अरे दाद रे। और ये देखो, मोर पिताश्री, मोर चाचा जी भी आ गए हैं। तो चलो, अब सब ऊपर चलते हैं। चलो मम्मी, मैं आ रही हूँ। तो अभी सब ऊपर जात हे। चलिए आंटी, मैं तो मम्मी भी तैयार हो गए हैं। अम्मा, चलो चलथन। कामनी, ready? Oh my God, I can't believe it. मोर बुआ आ चुके हैं और धोखा देत रहिस हे मोला, नहीं आऊँ करके। ये देखो, बुआ आ गे और मोर ननद भी आ गे और आंटी, हमारे यहाँ आंटी मन भी आ गे। नमस्ते आंटी। तो चलिए आंटी, आंटी लेके जाओ ना आंटी लोग को। हाँ, हाँ, सब ऊपर में। तो आना दीदी, अंदर आ जाओ। तो संगवारी हो, चलो अभी सब आ जात हे, मैं ऊपर में दिखाहूँ आप मन ला। अभी दीदी ला पहली रूम में मिला देत हूँ।